आया नहीं है इब ती, कितनी बार होगी मन्नै बाट देखती नै। जै ना ए औकात थी गिफ्ट देण की, तो मना ही कर देता, न्यू लुकण की भी के जरूरत थी? रिया। हाँ, ऊपर गई कपड़े कुपड़े सुखाण। अरे बाप रे। आराम तै चालूं जमा। सरप्राइज दूंगा। लो, मम्मा। कितनी खुश हो रही है। ले बताओ, खुश भी ना हो? आ गए? डिस्टर्ब तो नहीं कर दिए? किसी बात करो? अरे कई देर होगी मन्नै बाट देखते नै, कित रह गए थे? ठीक है भाभी, मैं जाऊँ नीचे। थारे तै बढ़िया तो यो लिकड़या। देखो, कितना सुंदर गिफ्ट दिया है। यो वही पेंडेंट है जिसके बारे में मैं बता रही थी तमने। मेरे तै सारा देश बढ़िया है, क्योंकि जो गरीब हो ना, वो बढ़िया होंदा है कोनी कदे। क्योंकि सब नै अपने शौक पूरे करने हैं, इच्छा पूरी करनी है। गरीब के धोरै तो प्यार हो है, मन हो है, वो कोई देखै कोनी। इन छोटी छोटी खुशियां में ही सारी खुशी हो है, जिसका थमने कदे नहीं बेरा लागेगा। छोटी छोटी खुशी है ना, मन तै अर दिल तै, ये बड़ी बड़ी खुशी है। ठीक है। ठीक। चलो नीचे ही बात हो गई, रोटी घाल दियो। कित्ते चालण जोगा कोनी रहा मैं। कित चालूं मैं? अरे हार किसे का, हाथ किसे के, अर गला तेरा। फिर थारी तो औकात थी ना अक इतना महंगा गिफ्ट ल्या के दे दो, अर जै किसे ने ल्या के दे दिया तो उस चीज की भी आग लाग रही है। एक बात बताऊं तन्नै, जितना मेरा भीतरला रो ना, इतना एक दिन तू रोगी। अब तन्नै कोई चुप करण वाला भी नहीं मिलेगा। तो मरना ही ठीक रहेगा, जीण तो देखो नहीं है। न्यू घुट घुट के कत्ते जिया जागा। दुखी हो लिया जिंदगी का। माए, तेरे बिना तो मैं कौन सा जी रहा था, मरे बराबर था मैं। या मन्नै जीण भी कोनी दे। मैं तेरे धोरै आऊँ माँ, मन्नै माफ कर दिए। बाबू, जल्दी आओ, कुलदीप भाई है। के हो गया रे? माँ। के बात हुई? कुलदीप, न्यू क्यों करे? भाई। बेटी, रहने दे, कदे तू भी पड़ जा। बाबू, हाँ। कौन? ये क्या हो गया बेटा? बाबू, पकड़। अरे, ये क्या बात हुई? तगाजे तै उरै ठा ले बेटा। माँ। बस बेटी। भाभी, किमे बात हुई थी के थारे भाई तै? मेरी तो कोई बात ना हुई जी, और आज के दिन मैं क्यों लड़ूंगी? बेटा कुलदीप। भाभी, तेरी कोई बात तो नहीं हुई थी बाद में भाई तै? ना देवर, आज के दिन मैं क्यों लड़ूं थी, तू ए बता मन्नै। अरे बेटा, आज के दिन तो तन्नै ब्याह के ल्याया था, अब तो भगवान नै प्यारा हो गया। बस भाई, आज जो किमे होणा था हो गया, भगवान नै है, भगवान की मर्जी, हिम्मत है, और भाई माता का ध्यान रख भाई। एक बालक सा हो जाता, न्यू कम से कम नाम चल जाता। माँ, मैं तो इब्बे तो मिल के आया था, भाई तो आया जब नीचे आके बैठे थे, इतनी देर में तो आवाज आ गई पड़ने की। अरे, इसी के बात होगी, एक पां रपटा सै, के बात हुई है? विक्की, कुलदीप भाई नै 4-5 दिन हो गए थे, टेंशन में था भाई। मैं बूझूं भी था, मेरे ती भी कोनी बताई के बात हो रही है। मेरा क्या होगा? बस बेटी। किसी बात करे है, हम रहे, हम मरे थोड़ी हैं सारे। छोड़ के चले गए तम। भाई, किमे तो बताई होगी भाई नै, इसी के टेंशन थी यार। भाई, आज तक ना भाई मेरे आगे कोई बात भी नहीं छुपाई थी, पर इब काली बात छुपा गया। मन्नै बूझी, मैं भाई के बात हो रही है, तेरे आगे हाथ जोड़ूं, बता दे। न्यू बोल्या, कोई बात कोनी भाई। बेटी, बस इतने दिन का साथ था हमारा। बाबू, बच्चा। हाँ भाई। चलो, बाट देखें सारे, करो करांगे भाई, करो, चलो भाई, चलो, चलो भाई, आगे जो किमे हो गया, हो गया, ठीक सै। बढ़िया प्रबंध करो भाई। बस बेटी। खड़ी हो ले भाभी। उठ बेटा। खड़ी कर, बोल गया भाई। देख ले, दो ढाई महीने हो लिए आज। इसा लागे सै जणु छोरा इब भी खेत में तै आवेगा। के करे जासानी, कितने जोर छोड़ी चल अपना। भूल नहीं पड़ रही, मन्ने तो न्यू आवे सै, ये बहू की जिंदगी क्यूकर कटेगी? कोए नान्हा बालक हो है, जब भी न था उसके सहारे ते का टाइम कट जाए। पहाड़ जिसी जिंदगी सै, न्यू के पार पड़े सै। तो एक काम कर ले ने, इके बाबू ने कह दे, इन्हें किते और बैठा देगा, कम तै कम कोए इसा तो मिल जाएगा जिका पहले में घर उजड़ रहा हो। देख, बहुत बड्डी जिंदगी हो जाएगी, अब कटे कोनी गी एकली तै। किसी बावली बात करे सै, इसका बाप तो सारी जिम्मेवारी अपने ऊपर गेर के गया है। और बावली हो रही के, किते और किते बिठा देंगे तो 6 किल्ले जाएंगे बावली, 25 लाख का एक किल्ला सै, करोड़ों रुपये की जमीन सै, छोरे ने सारी जिंदगी कोनी कमाना पड़ेगा। बावली बात करने लाग रही। अच्छा, हम प्रिया ने ब्यावांगे, अते फिर बुकी गेल्या किल्ले क्यों जांगे? किल्ले तो म्हारे छोरे के थे। उसके नाम बोल लेंगे, वारिस सै वा। या बात तो तू ठीक कह सै, मन्ने तो सोची ए ना थी अक बहू की गेल्या किल्ले भी जांगे। और एक काम करां, हाँ, सुन मेरी बात, अपने विक्की के ला द्यां इसने, समाज आले भी न्यू कहेंगे, बहुत बढ़िया काम करया भाई। भाई, या बात तो सही कह है। ठीक सै ने, विक्की तै बात करिए और मैं भी करूँगा। 6 किल्ले बावली क्या लागे आज? ठीक सै, तै एक काम कर लिए, विक्की तै बात तो तू कर लिए और मैं करूँ सूं बहू तै बात। देखां के कहवै सै वा। ठीक सै, तो तू भी तो न्यू चाहवै थी, इसी बहू आ जा चटक मटक सी विक्की के। हाँ, या बात तो ठीक सै। अक मैं न्यू चाहूँ थी कि मेरे इसी चटक मटक सी बहू आवे, पर न्यू कदे ना चाहा था अक दूज बर आवे, किमे भी बात हो, कहवावै तै गी या कुलदीप की बहू। अरे किसी बात करे सै, कुण बूझे पाछे 4 दिन पाछे? अपनी जमीन नाम हो जाए एक बार, फिर मर्जी तो और किते कर लेंगे, या म्हारे धोरे बैठी रहेगी। स्याणी बण। या बात तो ठीक कह सै, मेन बात तो जमीन की सै, या नहीं जानी चाहिए अपने तै। बस। 6 किल्ले सै, कोए थोड़े मोड़े थोड़ी ना सै। तो समझा तो दी तेरे ताई, और के ढाल समझाऊं? विक्की ने मेरे धोरे भेज, मैं उसके दिमाग में डाल लूंगा और तू बहू के डाल। विक्की के जब घरां सै, बाहर जा रहा सै वो खेत कान्या। कोई ना, आ जाएगा। इब तक वाही बात सै, उसने खेती करनी पड़ रही है, फिर अपनी नौकरी करेगा और अपना इनके दाम दूम पे दे देगा किल्ल्यां ने। बस। ठीक सै, करूँ सूं तो मैं बहू तै आज बात। कर ले। ढील कोनी लगानी इसमें अपने काम में। ना, ना, कती ढील ना लगाऊं। प्रिया। हाँ काकी। तू सारी हाण फोन में बड़ी रहे, हैं? ओके फोटोआं ने देखे जा अर दुखी हुई रहे। न्यू कद ताई चलेगा बेटी न्यू? के करूँ काकी, और बचे ही के मेरे धोरे। बेटी, या तो मैं भी समझूं सूं अक किमे कोन्या बच्या, पर न्यू के जिंदगी पूरी होवे सै। तो कोई दूसरा रास्ता भी तो कोनी काकी, और ना मैं अपने घर जा सकती। दूसरा रास्ता तो सै, जे तू चाहवे ते। के मतलब काकी? बेटी, जब बुरा ना माने तो एक बात कहूँ? हाँ काकी, बोलो, मैं क्यों बुरा मानूंगी भला? बेटी, मैं न्यू चाहूँ सूं, अक तू इस घर तै किते जावे भी कोन्या, आड़े की आड़े रही भी रहे। बात सुन, तेरे बाप ने देख सारी जिम्मेवारी म्हारे ऊपर डाल रखी सै। जो फैसला लेना सै, तो हमने लेना है। काकी, मैं तो इसे घर में रह रही हूँ, कित जाऊँ, कित ठिकाणा है मन्ने? रह तो रही सै बेटी, पर यो रहना कोई रहना में रहना ना सै। तो काकी, के करूँ? देख, तन्ने विक्की के गेले ब्याह कर द्यां सां तेरा। काकी। मान जा बेटी, इसमें कोई बुराई ना सै। तू जाणे भी सै विक्की ने। अर घरां तै तू राखी कोनी जा, किते न किते तै बिठाणी पड़ेगी। इसतै अच्छा तो तू अपने घर ने रह जा। तेरा यो घर भी रह रहेगा, आड़े कुलदीप की याद भी रही रहेंगी। पर काकी, के विक्की मानेगा इस बात खातर? तू हाँ भर बेटी, विक्की ने तो मना देंगे हम। काकी, मैं के हाँ भरूँ, के फैसले ल्यूँ? मेरा तो किमे ना रह रहा। काकी, जुकर तम कहोगे ना, मैं तो न्यू ए कर ल्यूँगी। मेरी भी हिम्मत ना रह रही कोई फैसले लेण की। बस। ठीक सै बेटी, हम जो किमे करेंगे तेरे अच्छे खातर करेंगे। अर बाकी विक्की तै बात तेरा काका कर लेगा। अर देख, कोई दबाव नहीं सै, इब भी सोच समझ लिए, जो तेरा फैसला होगा ना, हमने वो ही मंजूर सै। ठीक सै काकी। ठीक है। विक्की भी ना आया, कित रह गया बेरा ना। बाबू। हाँ, आ गया बेटा? आ गया बाबू, मैं शरीर दुखण लग गया सारा। अच्छा। और वे जूते भी मैं तो उठ गाड़ी में छोड़ आया, चप्पल पहरी आया, जिम में आया जब। ठीक सै बेटा, दाम सिर खाया पिया कर। ऊपर ऊपर की मलाई जो है ना, सारी खा जाया कर बेशक। मैं छोड़ूं बाबू, मन्ने दिखणी चाहिए मन्ने तो एक बार। वो तो मन्ने बेरा है। हाँ। मैंने कहा, बेटा, एक बात सुन। हाँ बाबू। ध्यान लगा के सुणिए। बात सुना और फिर बात मन्ने बताणी है, एक मन्ने भी करणी है बात तो। हाँ, तू भी कर लिए, पहले मेरी सुन ले। पहले थारी सुनाओ। बेटा, अर प्रिया ने और किते बिठावांगे आपां, इससे अच्छा तेरे पल्ले ला द्यां। हाँ। मतलब के है बाबू तेरा? तेरा ब्याह करवा द्यां। हाँ। बाबू, या तो बात मैं करना चाहूँ था। प्रिया गैल ब्याह करा द्यां, किसी बात करण लाग रहे हो? मैंने कॉलेज में छोरी पसंद कर राखी है और उससे गैल ब्याह करूंगा मैं। बावली बात क्यों करे है? 6 किल्ले जमीन होगी, क्या बढ़ रहा है तेरा दिमाग, कित जा रहा सै? बावली बात करे सै, 25 लाख का एक किल्ला है। या बात तो ठीक है बाबू, 6 किल्ले 1.5 करोड़ रुपया के हो गए। मन्ने तो जिंदगी भर कमाने की जरूरत कोनी। या बात तो मैं समझाऊं था तने, समाज आले भी न्यू कह देंगे, ठेकेदार ने घर में बहू बिठा दी छोड़ लेके। बाबू, फिर उस छोरी ने के कहूँगा मैं? अरे छोड़ दे ने, घणी छोरी आवे सी। आगे भविष्य देख ले, 12 किल्ले हो जाएंगे एकले के। चलो ठीक सै बाबू, जो तम करो वो ठीक सै। ये समझ में आई इसके थोड़ी ही। कुलदीप था ना, सारी खेती बाड़ी ने संभाल रहा था। अरे विक्की ने क्या क्या ज्ञान सै कोन्या, तू चल्या जाया करे। देख, करणा बस का तो कोन्या, पर कम ते कम बता तो उसके बैठ के डोले पे। कोई ना, चला जाया करूँगा, मेरा के बिगड़ रहा है? फिर? राम राम ताऊ। राम राम भाई संदीप। राम राम ताई। राम राम भाई। अरे संदीप। हाँ ताई। के बात भाई, तू भी घर का न्याणा छोड़ गया रे? तड़के जाऊँ ताई, सांझ आऊँ 8-9 बजे। अरे टेम मिले था। अरे किमे कुलदीप था, जब जी करया करदा आण ने, इब मेरा जी भी कोनी करदा आण ने। हाँ बेटा, या बात तो ठीक है वैसे, पर न्यू बता, आज क्यूकर आया सै तू? ताई, मैं एक काम आया हूँ। बता बेटा। मेरा एक यार दोस्त है। अच्छा। और उसकी बहू मर गई थी 2 साल पहले, हार्ट फेल होगी। हाँ। और उसका बेचारा का एक छोरी है। अरे, या तो माड़ी ए बन रही सै बेचारे की गेल्या। इब के बतावां ताई, मैं मेरी भाभी खातर आया हूँ। अच्छा। हाँ, या भी दूजबर है, वो भी दूजबर है। अरे, तू किसी बात करण लाग रहा सै? दूजबर सै तै के हो गया? फालतू थोड़ी ना सै म्हारी। सुन रे संदीप। हाँ। म्हारे घर की है वा, और ज्यादा चिंता करण की जरूरत कोनी। और फालतू बात करे ना, और अपना दाब जा आड़े तै। ठीक है सै भाई, तेरा तो हम आप संभाल लेंगे, वो हमारी चिंता सै, तू जा आड़े तै। ताई, चिंता तो मन्ने भी थी, मेरा यार दोस्त की बहू थी, अर बेचारी दुखी पावे है, और नुआ सुख का सांस मिल जाएगा इसने। अरे हम तो न्यू सोच रहे थे, मैं कह ले छोरा जाए पाछा आया सै, वो के दुख सुख में आया होगा, पर मन्ने के बेरा था अक तेरे तै भीतरले मोरे के चाल रहा सै। ताई, चल। थारे लक्षण देख के कोनी आया जांदा, ठीक सै? ठीक सै, जा ने। कौन तन्ने आड़े न्योते दे दे बुलावे सै फिर? आया हड़े सलाह अपने की बता। ले बता, दुनिया न्यारी न्यारी लागी बात करण। इब शर्माए जाओगी, किमे बोलेगी भी? शर्माई तो मैं कदे पहला ही कोन्या। और एक बात बताऊं? हाँ। मन्ने यकीन ना था कि थम इस शादी खातर हाँ कर दोगे। मैं तो न्यू सोचा करती, किसे और ने पसंद करते होंगे, के बेरा के जवाब आओगा। किसी बात करे बावली, मैं तो ब्याह तै पहले भी तन्ने पसंद करया करता, लेकिन मैं कदे ये बात कह कोनी पाया, क्योंकि रिश्ता ही इसा जुड़ रहा था तेरा भाई गैल। ये भाभी होगी, भाभी का आगे के बोल सकां हम? ये तो खैर बात अलग है। ठीक है, सही रहा। मैं भी उस लाइफ तै ना बहुत परेशान थी, कितना समझाया करती उसने, कितना कहा करती, पर मेरी कदे ना मानता। तो तन्ने ये बात मेरे तै पहले क्यूं कोनी बताई कदे? के बताती, और अगर बता भी देती तो के फायदा था उन बातां का? फायदा क्यों कोनी था? पहले बताते तो किमे न किमे बात भी होती। खैर, वो तो इब्बे भी होगी। अर जो गिफ्ट कोनी ल्याके दिया था मन्ने, कित सै वो? निकाल के रख रखा है, पहरूंगी। हाँ, निकाल के राखिए मेरे गिफ्टां ने। इसी बात ना है। मन्ने सुन रही थी उस दिन तक कहती कुलदीप ते। अच्छा। हाँ। जब मैं न्यू सोचूं, सेम पेंडेंट कित ते ले आए, वो ही मैं उन ते बताऊँ थी और वो ही आप ले आइए। ठीक सै, टेंशन ना ले तू, तेरी जो भी खुशी है ना, उनकी सारी का ख्याल रखूँगा मैं, ठीक है? और एकदम मस्त रही, इसलिए जिंदगी के काचे काट। विक्की। हाँ बाबू। के बात है, इस बहू के चिपटा रहेगा किमे और भी काम करेगा? बाबू, किसी बात करण लाग रहा, किमे सोच तो ले। अरे, किमे बातचीत होएगी जमीन के बारे में? पटा राखी है मन्ने, कोई दिक्कत कोनी। पटा राखी है ना? हाँ। तो मतलब कि तैयार करवा दे उसके सारे कागज। हाँ, तो करवा दो फिर, क्या हो गया? हाँ, और इससे साइन करवा ले। हाँ, तो करवा लेंगे बाबू, क्या दिक्कत होगी इसमें? अरे तन्ने ना बेरा, लुगाई अर घोड़ी बेरा ना कद लात मार ज्या। अरे बाबू, टेंशन ना ले, मन्ने सारी बात कर राखी है, नू तो कही कोनी इसते तन्ने साइन करने हैं, बाकी बढ़िया ढाल पटा राखी है ढंग ते एकदम। नू साइन सारे तो कागज ल्या दे बस, मैं करवा बस दूंगा। तड़के मैं तैयार करवा दूँ सारे कोर्ट में, और यो काम करवा ले बस। हो गया, समझ ले बाबू। ठीक है। ठीक है बाबू। ये कुत्ता ही फोटो देखे चाहिए और क्यों ना करिए। कित जा रहे थे? मैं तो कोर्ट में गया था यार आज। कोर्ट में? क्यों? के बात है, नहाई भी कोनी मैं? ना, घर के काम का लाग रही थी, नहाऊंगी बस। म्हारी तो मजबूरी है भाई, खेत में जाणा पड़े। पहले तो खेत भाई संभाल लिया करता, ये तो संभालना पड़े। मैं उठन उठन कोर्ट में चल्या गया यार। वो कहूँ था मैं, वो जमीन कोनी है के, वो तेरे नाम हो रही सारी, एक बार साइन कर देती वा। साइन करने पड़ेंगे? क्यों? हाँ तो साइन करेगी जब तो मेरे नाम हो जाएगी ना फिर जमीन। फिर क्या जरूरत सै, मेरे नाम पड़ी रहण दो, सै तो अपने धोरे। अरे वो तो बात ठीक है स्याणी, तेरे धोरे, मेरे धोरे है, बात तो एक ही है। लेकिन नू है यार, खेत का भी काम है, ढोर डांगरा का भी है, बाहर जाना पड़ेगा, मुआवजा खातर भी हांडना पड़ेगा, तो साइन करने पड़ेंगे। तन्ने कित कित ठा हांडूंगा मैं, बता। ठीक है, लो। के बात, इतना गुस्सा मुंह बना के क्यों भाई? ना ना, इसी कोई बात कोन्या। ना, अगर तेरा मन ना माने तो रहने दे, कोई दिक्कत ना जी, किसी बात कर रहे हो? तम कोई दूसरे थोड़ी हो। बेरा ना है कि मैं प्रिया इसा ए, मुंह तो इसा ए बण्या एकदम। ना। मैं तो मान ले भाई, बेरा ना के मन्ने के मांग लिया इसा। बस। बस के, एक साइन है, और क्या हुआ? गुट्ठे गाट्ठे के अनपढ़ सै जो गुट्ठे लगाने पड़ेंगे? मैं कहा और करने हो किते एक दो जगह। ना, ना, एक एफिडेविट पे होया करे, बाकी अपना आप हो जाए सारे काम। ठीक है। और बता। बस और तो ठीक हूँ। सवेरे भूखे गए थे, रोटी खा ल्या दूँ? देख लो भाई, तेरा जी करे तो खा लेंगे, नहीं बैठे हैं अपने। ले विक्की, जो तन्ने चाहिए था वो तन्ने मिल गया। अरे या बात जाके बाबू ने और सुना दे, खुश हो जाएगा। मन्ने न्यू कह ली, पंखे की पंखड़ी वे ल्या दे जाली सी, किसे दिन हाथ पां कट जाएगा। कही तो थी विक्की ताई। दो चुंदड़ी पाड़ दी और पंखे ने मेरी। ए, फूके ना चुंदड़ी ने। क्या हो गया रे? अरे, एंडी काम करा के लाया हूँ बाबू। करवा दिए काम। ए ले, ये तेरे साइन हो गए और ये तेरा कागज ले। हाँ, मान गया मेरा बेटा। तेरे बाबू के साइन हो गए? बाबू कोनी होए। और? चुंदड़ी के साइन करवाए, 6 किल्ले थे उनके नाम। ओहो, यो काम तो तन्ने बहुत बढ़िया कर दिया। ए, विक्की राजपूत नाम है तेरा बेटा का, टेंशन लेने की बात नहीं है। अरे मेरा लाडला। बेटा के और किते तो आ रहा सै, म्हारा ही होगा। अरे ठीक सै। यो काम तो हो गया, ये बागा एक झटका। आ गई मैं, देखो तुम तमाशे दिखाऊं अड़े, यो ल्यो तुम। ठीक हो गया ना काम? तमाशे दिखाओगा, तमाशे तो ही भाई बस सारा कुणबा दिखाओगा ही ना। कर दो काम ने। और इसे हालात कर दो। ये भी कितना जाओ, हमने कोई मतलब ना सै। या संभाल के धर ले अपनी पेटी में, कागज सही। ते किसी सोण लाग रही सै? आए। किते की महारानी कोन्या, खड़ी हो ले। माँ, मैं तो इब्बा आराम करण लाग गई थी, क्या हो गया? क्यों, आराम करने के तेरा हाड भंगा हो रहा सै? खड़ी हो ले और काम कर ले। खड़ी हो ले। माँ। बोली तो इस तरह है ज्यूकर इसके बाप की नौकर हो। क्यों बै बै करण लाग रही है? अपनी माँ ने समझा लो, मेरे ते इतनी ऊंची आवाज में बात करने की जरूरत ना है। ठीक है। आराम ते ही बोल रही हूँ, ये बड़ा छो हो गया, भीतर तै आवाज ना आ रही थी के थमने? अरे तो यो कोई सा टाइम है के तेरा सोण का? 2 बज रहे हैं दिन के। हाँ, काम करो जब तो कदे ना कहते, अब यो टाइम होया के काम करण का? अरे मंदी बोल ले। मेरे ते ना बोले जाता मंदा। अरे मैं को मंदी बोल ले। थमने मेरे पे हाथ किस तरह ठा दिया? मैं तन्ने जान तै मार दूंगा ज्यादा बोली तो। वहम काट दियो ज्यादा। मैं ना बोल ले। ना बोले, समझ में कोनी आवै। मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। हाथ हाथ कोनी, काढ के नै उरे तै ऐसी मारूंगा फेंक के, समझ में नहीं आओगी, समझ गई ना? अरे बन रही हो ना हीरोइन। लिकड़ जा रे। कितना डंगा पल्ले गेर दिया मेरे। शर्म कोनी आवै थोड़ी बहुत इसने। कितने घटिया माणस हैं ये। आज इनने अपना रंग दिखाई दिया अर मैं उसने कितना बुरा भला कह्या करती, कदे ना सुणी उसकी। पर उसने कदे मेरे पाँच आंगली ना भिड़ाई। बड्डी तै बड्डी गलती कर दिया करती, पर आराम तै समझाया करता, प्यार तै बोल्या करता। अर मैं, मन्नै हमेशा ये अपने मान्ने। स्टैंडर्ड, पढ़ाई लिखाई, सिर्फ इनमें ध्यान राख्या। न्यू सोच्या करती, पढ़ा लिखा इंसान हो ना, वो समझदार हो है, सेंसिबल हो है, पर इसा ना होता। कह्या करते वो मेरे तै, अक जो इंसान बाहर तै जिसा दिखे ना, उसा भीतर तै कदे भी ना होवे। उनकी वा बात सच निकली। ये कती भी अच्छे ना हैं। इननै सिर्फ मेरी जमीन तै मतलब था, अर वा उननै मिलगी। इब के करूंगी मैं? क्यों छोड़ गए मन्नै एकली नै? मन्नै भी ले जाते अपनी गैल। ओहो, नहाए पीछे भी शरीर हलवा हलवा हो जा सै। ओहो। हाँ भाई, के बात है? किसे रोले से की आवाज आवै थी भीतर तै? रोले से की आवाज आवै थी माँ? न्यू कहूँ थी तेरी माँ नै टिका ले, बहुत फालतू बोलै, न्यू है मन्नै ठा है सुत्ती नै। बना दी ठीक, मन्नै दिए उसके दो चार। ठीक करया, ना तो ये सिर पे बैठण लाग जाएगी। तो न्यू थोड़ी सिर पे बैठण देंगे माँ, थारे आगे बोलेगी, फिर के फायदा होया बताओ? अरे ठीक सै, जो काम था वो म्हारा गया हो, अपना काम करे जाएगी, दो रोटी खाए जाएगी, इस तै फालतू चाहिए भी के सै? हाँ तो ठीक सै, रोटी खाओगी, बनाओगी, किम्मे करो चाहे, लेकिन सिर पे कोनी उतरण दूँ। ठीक सै, अर तेरा जी करता है राख लिए इसनै, ना जी करे अपना दूसरा ब्याह देंगे तन्नै। तेरी मन मर्जी की बहू ल्याऊंगी मैं। मन मर्जी की तो ल्या दी तमने। अरे के बात होगी, को गल में थोड़ी सांप घाल दिया, सारी उम्र भोगना सै हमने। बस, इब मैं इस नरक में तेरे बिना कती भी ना रह सकूं। जिंदे जी तो मन्नै तेरी कदे कदर ना करी, पर इब मैं तेरे धोरै आऊंगी। के अपना आराम तै सुत्ती है मस्ती में। प्रिया, प्रिया, माँ, बाबू, जल्दी आओ भीतर भाज के। प्रिया। अरे, के हो गया ऐसा? माँ। के हो यार? अरे, ठीक है, के हो गया? या बेरा कोनी के पीगी माँ। अरे, ऐसा के कह दिया तन्नै? प्रिया। मन्नै के कही बाबू, मैं तो इबे धमका कर एक दो थप्पड़ मार गया था बस। मन्नै के बेरा था ऐसा कर लेगी। ये देख, ये सारे हाथ धोले हुए पड़े, किमे ना किमे खाया इसने। क्यों टेंशन ले रहा है? ठीक होया है, जमीन अपने नाम होएगी, ठागी फूक देंगे और एक डॉक्टर पर दो लाइन लिखवा देंगे। घणा तै घणा इसके बाप का फोन आ जाएगा, कह देंगे जी पेट में दर्द हो गया था। क्यों भड़क ले रहा है? रह गई बात, वो कॉलेज आली गेली तेरा ब्याह करवा देंगे धूम धड़ाके तै। ना टेंशन ले, इस गेली ठीक होया सै। जिसा करेगा ना उसा भरेगा आदमी। बाहर की दुनिया इसनै बहुत बढ़िया लाग्या करती, अपने खसम की कदे इज्जत कोनी करी इसने। सही कहे बेटा तेरा बाबू, न्यू कहा करता, दगा किसी का सग्या नहीं होया करता। ये अपने खसम की ना होई, तो तेरी कित तै होवे है? रांडे कट्टी सै, चिंता ना करे। चल, चल फूकण की तैयारी कर। तैयारी करवा इसकी। और फालतू चर्चा करने की जरूरत ना सै किसे के आगे। उनका पेट में दर्द हो गया था, थारे ने। ठीक सै, हम के गलत करां हां, और वो कॉलेज वाले के लिए करवा देंगे फिर। खड़ा हो ले बे, वार ना करे, तेरा कौन।